बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सौम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र मान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सगळ्या शास्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आपले सोम्याचे साखर नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सगळ्या शास्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आणि देवासो पूत मुनीस झालो नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सगळ्या स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती देवाच्या माई आम्हा पसोत विनंती कर माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही जण झाला त्याच्या कष्टाने कोणाच्या आनंदात आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या सोम्यामध्ये आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुजरा मकार संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जोडका संभाळ आणि आकाशाच्या आडियम कंका धारदी समी देवतांका फरमा देऊन परतून मागता आणि तू या सर्गा वैल्या फौजांच्या कुवारा आत्मे विबाडव संसारा विसरला सैताना आणि त्याच्या हराखोट्या देवाच्या पदवी नियम कडालोटून गेला श्रेष्ठ भडव्या ससनास विषयोजितांका येसव्या निरंतर प्रकाश आमेन. सत मानता देवा सर्व जेसू ख्रिस्ता जो पवित्र सरकार सडलो सर पददार देव कसोच्या बसला जीवांची आणि मेल्यांची मुसबी करून तो येतलो सत मनता पवित्र कॅथोलिक सभे भक्तांचे एकता पुढचे जीवनपण आणि आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सगळे आम्ही आमचो माईकान म्यूट कर थोडो वेळ त्या सोम्याची स्तुती करूया हालेलुया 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 रिया शियाला बरादी बरा शिराला बरा बरा बरादी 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 बरा हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Shirala bara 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 hallelujah, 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 hallelujah. स्तुती करूया घट्ट तळ्यात स्तुती करूया त्या सौम्याची आमच्या रयांची धन्याची आमच्या सडवंडराची सगळ्या काळजां स्तुती करूया सगळ्या काळजांताची स्तुती करूया त्या एकल्याक स्तुती जाऊ त्या एकल्याची स्तुती जाऊ ताची एकल्याची स्तुती जाऊ ताका एकल्याकच महिमा जाऊ ताका एकल्याकच आराधन जाऊ हालेलुया हाले जीवन तो देव जिवंत असा आज तो आमचे मग्न ऐकता आमचे सांगत असो तो देव तरी आमच्या बगलेन तो असा आमच्या सांगता तो असा ताका जाव आराधन महिमा हालेलुया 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 घट्ट तळ्यात कोण तुम्ही घट्ट तळ्यात स्तुती करूया कंटिन्यू स्तुती करूया स्तुती करूया स्तुती करूया स्तुती करूया स्तुती करूया घट्ट तळ्यात थांबा नसताना थांबा नसताना स्तुती करूया जेसू जेसू स्तुती करूया कोणा माईक अनम्यूट करत आणि माईक अनम्यूट कर स्तुती करा घट्ट स्तुती करा जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 स्तुती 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 शीराला बरा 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 दिबरा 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 रुदी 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 घट्ट तळात शिराला बरा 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 सौम्यात आम्ही घट्ट तळात स्तुती करून जाय सौम्यान आमका दाखवच्या काकोच्या आम्ही सगळं सत्य स्तुती करून जाय सगळं सत्य हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 हालेलुया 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 जेसू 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 थँक यू जेसू अर्गा जेसू अर्गा जेसू अर्गा जेसू 8:19 सदैव जाऊन सर्वेस्पर दिसान दिस आमसो दिसान दिस आमसो भारवैता सदैव जाऊन सर्वेस्पर सदैव जाऊन सर्वेस्पर दिसान दिस आमसो भारवैता दिसान दिस आमसो भारवैता तो जेजू आमसो भार तो जेजू वैता दिसान दिस तो आमसो भार वावैता तो आमसो सर्वंदर देव आमसो सर्वंदर देव आमसो सर्वंदर ते सदैव जाऊन सर्वेस्पर दिसान दिस आमचो भार वैता देव आमचो सर्वंतर एक घडीभर आमच्या दोळ्या आम्ही दंप्या ते दोळ्या आम्ही दंप्या दोळ्या आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया ऐतराच्या दिसा या सकाळींच्या फडा या सकाळींच्या फरा त्या सोम्याच्या हजरपणात आम्ही असा मुळे विश्वास दवरा सत्मना जेजूच्या हजरपणात आम्ही असा साम 68:19 सदैव जाऊन सर्वेस्पर दिसान दिस आमचो भारतो वैता दिसान दिस आमचो भारतो वैता विन्स्टन दिसान दिस तुझो भारतो वैता दिसान दिस एक दिस दोन दिस नाही दिसान दिस आमचो भारत वैता आणि एक पटी म्हणना एक पटी फुरफरना एक पटी रागार जायना तसलो आमचो देव दिसान दीस आमचो भार वैता आणि म्हणता पुता हांव तुजो मोग करता मुझे दुवे हांव तुजो मोग करता आयरीन हांव तुजो मोग करता जेनिशा हांव तुजो मोग करता लॉयड हांव तुजो मोग करता अरे एकल्याक सांगता हांव तुजो मोग करता एक पटी तो सदना यो तुजो भार
म्हाका चड भार जाता म्हणना, तो आमचो भार पावोसो एकलोच. या संवसारांत आमचो भार कोणच पावोंक शकना. चिंतून पळया, जाता गी कोणाच्यानी पावोवंक आमचो भार? जायना. वावून वावून थकल्या उपरांत पुरपुरतांव आमीच कोणाचोय जावंक पुरो कितलोय मोग केल्यार जावंक पुरो, जाल्यार आमी अस्कत. आमीच म्हणना गी बारी जड जाले म्हणून. आमीच म्हणना गी आमकां जायना म्हणून, पुरो जाले म्हणून. पळया कितलो बरो आमचो देव. आमचो भार हर एक दिसा तो वावयता. आनी इल्लेशे कश्ट आमचेर आयिल्ल्या वेळार आमी पुरपुरोंक सुरू करता. आमी म्हणटा देव कित्याक आमचे मागणें आयकना? देव कित्याक आमकां हे कश्ट दिता? म्हणना गी आमी. आमचो स्वामी कितलो बरो. त्या सोम्याक गोत्त आसा आमी अस्कत म्हणून. त्या सोम्याक गोत्त आसा. तुजी परिस्थिती जेजू गोत्त आसा. ज्योत्स्ना तुजी परिस्थिती ताका गोत्त आसा. जुलियट तुजी परिस्थिती ताका गोत्त आसा. गोत्त आसा. तूं केदीच सांगना. तो सोमी या घडये तुजो भार वयता. तुजो भार वयता. आज एखाद्या वेळा आमी आमच्या जिवितांत फाटीं घुंवून पळयल्यार आमी वयलो भार कितें आसा? तो सुनगी आमकां हर एक दिसा वयता. तो सुसोमी नंगी हर एक दिसा आमकां उखल नरता. पळया, अनुभव करा. आमी आमच्या सस्तकी आमच्या सशक्तीन हांगा मुशेर पावोंक जाला गी. कितले फावटी तुज्या जिवितांत त्या सोम्यान अजापा करून दाखोवना. सदैव जावं सर्वेस्पर दिसान दीस आमचो भाव वावयता. तो आमचो सर्वंदार. तो आमचो सर्वंदार. तो आमचो सर्वंदार. आमी त्या सर्वंदाराचे उतर आयकोंक कितले फावटी इन्कार करता. सगळें आमचे खातीर केलां ताणें. पूण केन्ना ताची खुशी पाळूंक आसा आमी आमच्याच वाटेन चलता ना. आमी सांगले परी जायचे. आमी सांगले परी जायचे. जेन्ना देव आमच्या जिवितांत बरी मांडावळ हाडून येता, आमी ताच्या मुखार आमची मांडावळ दवरता. आमची मांडावळ जायचे. आमची मांडावळ जायनातल्या वेळा आमी पिसांद्र जाता, देदेस्पर जाता, कांगाल जाता. आमचे मनशाचे अस्कत काय? ही अस्कत काय आमी सोम्याच्या हातान भेटोवन दिवंक शिकोवंक जाय. आमी ही अस्कत काय या करेजमांत भेटोवन दिवंक शिकया. आज ह्या आयताराच्या दिसा ह्यो एक दीस आमी म्हणया, सगळो दीस म्हणया, कितें जाल्यार कितें आयल्यार आमी म्हणया सोम्या हे हांव तुज्या हातांत हांव स्वीकार करता. सोम्या हे हांव तुज्या हातांत हांव स्वीकार करता. जेजू तुजी मांडावळ म्हज्या जिवितांत हांव एक्सेप्ट करता. लॉर्ड, I accept your will in my life. I accept
your will in my life, not my will, thy will be done. Not my will, thy will be done. मुझी खुशी नाही, तुझी खुशी जाऊ दे. कितलेशे पावटी ये आम्ही वळखून घेऊंक सुटल्या. आम्ही बक्षणे मागया ल्हानशा या व्हड हर एका विशया सबाटपटी आम्ही ताची खुशी आमच्या जिवितांत एक्सेप्ट करूंक फाटी सरता. ताणे दिवची जबाबदारी, देवान दिवची जबाबदारी आमच्या जिवितांत एक्सेप्ट करूंक आम्ही फाटी सरता. ताणे दिल्ली बेसम आमकां जाय नगी, ताणे दिल्ली बेसम आमकां जाय, पूण ताणे दिल्ली जबाबदारी आमकां नाका. आमी कितले सेल्फिश नगी, कितले आमी सेल्फिश नगी, तरी तो आमचो देव आमचो मोग करता. हर एक दीस म्हजो आनी तुजो भार वयता. त्या सोम्याक आज आमी अर्घा देवया, त्या सोम्याची आमी स्तुती करया. त्या सोम्याच्या हातांत आमची जिणी आज समर्पण आमी मागया. भोव मगाळा बापा, आज या आयताराच्या दिसा तुझी आशीर्वादा आमचेर देवय. आज तुझी आशीर्वादा आमच्या जिवितांत कष्टाच्या रुपारी स्वीकार करूंक तू कशें दिताय तशेंच स्वीकार करूंक ती कृपा आमकां दी. हर एका आमच्या जिवितांत गरजा घडितांत तुजो हात पळोवंक आमकां कृपा लाभय. जेजूच्या नांवान मागता बापा, ह्या आयताराच्या दिसा ह्यो आयताराचो दीस तुज्या हजारपणान करचो आनी आज तुजी खुशी आमच्या जिवितांत वळखून घेवंक आज तुजी कृपा आमकां लाभय. जेजूच्या पवित्र आनी बळवून नांवान मागता बापा. आमेन, आमेन, आमेन. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या अतिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आनी सगळंदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पथकांच्या आनी सगळ्या संवसाराच्या पथकांच्या फारीकपणापासून सगळे सांगाता म्हणून येवतो 3 पटी म्हणया. Deuteronomy 28:12 सर्वेच भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे नृत्य करतलो. भुईंग फावो त्या काळार पावस येतलो. हातींतले सर कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या आशीर्वाद घालतलो. नायकडचे रीण घेऊन सुनाय. Deuteronomy 28:12 सर्वेच भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे नृत्य करतलो. भुईंग फावो त्या काळार पावस येतलो. सर कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्र कोणाकडचे ऋण घेऊन सुनाय. Deuteronomy 28:12 भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे नृत्य करतलो. भुईंग फावो त्या काळार पावस येतलो आनी तुवें हाती घेतल्या सर कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. राष्ट्रांचो ऋण दितलो, पूण तूं कोणाक ऋण घेवचो नाय. सगळ्या स्त्रिया सांगाता मेळोन आमची आणि सगळ्या संसाराची कर बापा. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट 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 कर बापा.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये पाव आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळत कर काकूट कर बापा. बापा. जेजूच्या कठीण पशावामध्ये पाव आमची आणि सगळ्या आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत संसाराची कर बापा. काकूट कर बापा. शासनाच्या बापा शासनाच्या बापा बटे बटे कधी मगाच्या तुझ्याची मगाच्या तुम्ही आणि तुझ्याची सुरेंद्र राजे ख्रिस्त देव आमच्या पत्नी आणि सगळ्या संसाराच्या पत्नीच्या पत्त्यांच्या परिपणाबसत या दुसऱ्या कानात आमचे कुटुंब त्या सोम्याच्या हातान समर्पण देऊया. आमच्या कुटुंब असले हरी एक कोणे पण एक गडीवर आमचे दोळ्या दांप्या आमच्या कुटुंबांत असल्या हरी एकल्याक एक गडी पर आमच्या दोळ्या मुखारड्या मगाच्या नो अजमुशीर आम्ही सांगते असा खंडित सांगते असा सम्या ताका बदली सम्या ताका तुझ्या पवित्रत्म्यांवर ताका मागण्या सोमनेस कर देवाचे उतरस म्हणता देवाचे उतरस म्हणता सम्या जेसूचेर भावाट दवर तवळ तू बचाव जाताले तुझे घराणे बचाव जाताले तर आज हावे सम्या जेसूचेर भावाट दवरची गरज ते पहिले म्हजो भावाट त्या सम्यात कितलो आसा म्हजो भावाट सम्यात कितलो आसा कष्ट आयल्या तक्षण हांव तांगी कष्ट आयल्या तक्षण हांव भरपूर तांगी तर म्हजो भावार्थ खंय आसा मगाच्यान आम्ही आज मागया ती आशीर्वादी जावन दिता आणि हांव बदलत जाय हांवें बदलत जाय हांवें बदलत जाय हांवें म्हज्या कुटुंबाच्या पडोवचे ती दिश्ट ते नजरिया आम्ही बदली जाय ती करपा मागया ती करपा मागया आज आमचे कुटुंब मागण्याचे कुटुंब जावन दे आमच्या कुटुंबात क्लेम करया विश्वासा एक दीस ते खंडीत जावन जाता इट इज पॉसिबल पॉसिबल तुझो देव तुका निराशी करना तुझो देव तुका निराशी करना आजच एका भयणीन म्हाका दिल्ली टेस्टामनी हांव आयकली आनी एक फावटी फावट म्हणल्यार त्या भयणीन परवानगी दिल्या खंडीत जावन सांगता देव आमच्या जिवितान वर्त्यांतली वर्ती अजापा करता जेंके ते ताचे उतर बसयता ते खंडीत जावन जारी जाता 101% जारी जाता नो वे साध्यच ना ते उतर जारी जायना आसा रावूंक कित्याक देवाचे उतर बसयता ते म्हणटा देवाचे उतर सक्रिय आणि सजीव ते सक्रिय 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 म्हळ्यार ते सारक्या रितीन काम करता ते थांबून असताना काम करता ते जावंक पुरो आमच्या घरा असले खंयचेय एक मशिनरी तातूंत कितेंय शिरकल्यार कितेंय एरर आयल्यार कितेंय चूक घडल्यार काम करचे बंद करूंक पुरो पूण देवाचे उतर हर एक घडये सक्रिय ताका कितेंच तातूंत शिरकून पडोवंक जायना तातूंत कितेंच एरर येवंक साध्यच ना तसले ते देवाचे उतर देवाचे उतर म्हणता साम 12:6 देवाचे उतर म्हणता देवाचे उतर परिशुद्ध परिशुद्ध उतर ते उतर आम्ही हर एका दिसा क्लेम करता त्या देखून आज आमचे कुटुंब त्या सोम्याच्या हातान समर्पण दिवन मागया आमच्या कुटुंबातल्या हर एकला आशीर्वादाने भर आणि विश्वासा आमचे कुटुंब आशीर्वादी जाता जे कितें आम्ही क्लेम करता ते जाता विश्वासा हे उतर सांगा त्या म्हणून 3 पटी क्लेम करूया जकारिया 12:10 पूण दाविदाच्या घराण्याचेर जेरुसलेमाच्या निवासाचेर हांव येसू आणि मागण्या करतलो 12:10 दाविदाच्या घराण्याचेर आणि जेरुसलेमाच्या निवासाचेर मागण्या सोबत हांव वतलो 12:10 पूण दाविदाच्या घराण्याचेर आणि जेरुसलेमाच्या निवासाचेर सगळे दाखले सांगा त्या म्हणून
जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावामध्ये कष्टांच्या फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावामध्ये कष्टांच्या फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावामध्ये कष्टांच्या फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पशावामध्ये कष्टांच्या फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर बाप्पा जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पशावामध्ये फात पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापत कर शासनाच्या बापा शासनाच्या बाप्पा अंत अंतका कापटी पेटा तुझ्या तुझ्या मुगाच्या मुगाच्या पताची तुझ्या समय आणि सुगंध जेसू ख्रिस्ताची मोहन पुढे देव नेराच्या आमच्या पथकांच्या आणि देव सगळ्या पण आमच्या संसाराच्या पथकांच्या आणि सगळ्या बहुमगाळ बाप्पा या तिसऱ्या कणान समर्पण विशेष जणां समर्पण दिव्या आमकां कळीत असलें कितली जाणां भावना काम नासतना आसात कितल्या वर्सां जावन आमकां कळीत असली भावना थोडी कष्ट ते आसात तांची परिस्थिती बरी जातात ना फायनान्शियल सिच्युएशन बरें जातात ना हर एका दिसात ते स्ट्रगल रीण केदाळे मुक्त धरले ना कुटुंबान समस्या मुक्त धरले ना आज तुमकां कळीत असले कोण पर गावात ट्राय करना आसात जांग पुरो अनुभवार्थी आमचे सजारी मस्त दुबळे कायत आसात ह्या घडये तांच्या पासून माग्या ती आशीर्वादी जावन देत तांच्या जिवितांत असले अडकळसन पयस जावन दे तांचे जिवीत फळा बरी जावन दे म्हणून माग्या कितले जाणां विजाक अप्लाय केला रिजेक्ट जाला निराशेन आसात डिप्रेशन हांवे ते आसात तांचे पासून माग्या सगळ्या संसार भर कितले जाणां काम नासतना कष्ट नासता तांच्या पासून माग्या प्रमोशना पासून ट्राय करना आसता तांच्या पासून माग्या कितले जाणां कितलेशे वर्सां एकाच कंपनीन काम करतात ते कंपनी ताचो फायदो उठयता सांग पुरो तांच्या पासून माग्या विशेष तरान माग्या ह्या दिसांनी कोणाची इंटरव्यू आसा इंटरव्यू दिला रिप्लाय खातीर वेट करना आसतात ऑफर लेटर पासून वेट करना आसतात एकल्या सोम्याच्या समर्पण देऊन येऊ तर सांगा म्हणून 3 पटी क्लेम करूया साम 9:18 त्या गरजेवंतांक तो ससना त्या करना गरजेवंतांक तो त्या तो भरोसो सदां कालव्या साम 9:18 त्या गरजेवंतांक तो ससना करना त्या भरोसो सदां कालव्या साम 9:18 त्या गरजेवंतांक तो ससना करना दुबळा तो सदां कालव्या सगळ्या स्त्रियो सांगता मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या आमच्या संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर काकूट बाप्पा कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर बाप्पा काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर काकूट बाप्पा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बाप्पा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बाप्पा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बाप्पा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बाप्पा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर काकूट बाप्पा कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फास. आमची आणि सगळ्या आमच्यानी संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर ओळख बापा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा. बापा. शासनाच्या बापा शासनाच्या कापडी तापती मगाच्या खताची सगळ्या जेजू ख्रिस्ताची निरगत शपथ आणि सगळ्या संसाराच्या पापाच्या बळीपणापासून आमचे दोन्ही हात वयर बारया. आमच्या भुरग्यांक समर्पण दिव्या. एक्झाम बरयतला हर एका भुरग्यांक समर्पण दिव्या. आज कोणाची केमिस्ट्री एक्झाम आसा, भेटून दिव्या. कितले जाणा विंगड एक्झाम या बरो नसत, तांकां कष्टाचो जावंक पुरो. बरयल्ले वय शिकल्ले उडास जाता की ना, क्वेश्चन पेपर पळयतना बेंदिसता कितले जाणा. सगळ्यांक समर्पण दिव्या जावंक पुरो. कितली भुरगीं रातभर न्हिदवनात भियान जावंक पुरो. शिकून जावना म्हणून जावंक पुरो. भेटून दिव्या. आमच्या भुरग्यांक जाय तितले अंक दितलो तो स्वामी. आमच्या भुरग्यांक जो फुडार बांदी जाय जाल्लो तो स्वामी. जावंक पुरो ताका 100 100 मार्क मेळोवन दी, 100 20 मार्क मेळोवन दी, 100 50 मार्क मेळोवन दी, या 70 मार्क मेळोवन दी. हर एकल्याक पोसतलो तो स्वामी. तांकां बऱ्यांतल्या बऱ्या जाग्याक पावयतलो ते स्वामी. ये तुम्ही पातये येतात, हर एकले पातये येतात. तर आम्ही त्या सोम्याचेर भरवोस दवरया बाबा. तू दवरया. आम्ही त्या भुरग्यांपासून मागया. त्या भुरग्यांचे सगळे अंक तो सोमी दिवं दी. बऱ्यांतले बरे मार्क्स तो सोमी दिवं दी. मागया आज ती जायते वंस जावं दी. आमची भुरगीं त्या सोम्याक साक्षीदार जावं दी म्हणून मागया. तशेंच मागया विशेष तरान देवपणापासून मागया. आमच्या भुरग्यांत ती एक तान सोम्या खातीर वावुरचे. याजक जावंक, धर्मभयणी जावंक, लायक जावंक मागया. आमकां गरज आसा पवित्र सभेन आनी चड प्रवाद्यांची गरज आसा. मागया. म्हाका परतावन आमी इंटरसेशन सुरू केला. हर एका दिसा सांजेर 10 ta 11 वरां इंडियाचो टायम, कुवेटचो टायम 7:30 ta 8:30, दुबयचो टायम 8:30 ta 9:30. तुमकां हर एकल्यांक उलो दिता. जॉइन जाया हर एका दिसा झुमाचेर. मागया आमच्या भुरग्यांपासून. आमी कितले जाणा चड सांगाता म्हणून मागता, तितले चड मापान भुरगीं बचाव जातात. तितल्या चड मापान भुरगीं तांच्या अडचणेंतावन, बानपासांतावन, वायटांतावन सुटका मेळटा तांकां. मागया आमी सांगाता म्हणून मागया. विशेष सगळ्या भुरग्यांक समर्पण दिवन सांगाता म्हणून उत्तर 3 फावटी घट्टतरान क्लेम करया. आयजाया 41:10. बियानाका कित्याक आमची येसू आसा. तुका गटाय दिता, हांव तुका मजत दिता. जायते वंत तुज्या हातान तुका सांबाळटा. 41:10. बियानाका कित्याक हांव तुज्या येसू आसा. गबार नाका कित्याक तुजो दी. हांव तुका गटाय दिता. आमच्या जायते वंत तुज्या हातान तुका सांबाळटा. जया 41:10. बियानाका कित्याक हांव तुज्या येसू आसा. गबार नाका कित्याक हांव तुजो दी. गटाय दिता, हांव तुका मजत दिता. आमच्या जायते वंत तुज्या हातान सांबाळटा. सगळे दादले सांगाता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात. सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात.
आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशावर अपशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशावर अपशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशावर अपशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशावर अपशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशावर अपशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशावर अपशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. शासनाच्या बापा संतांच्या बाप्पा बटेता तुझ्या तुझ्या मगाच्या आमच्या सुम्याने सुरेंद्र आणि राजे सुरेंद्र राजे पुढे निरकतत मोरे देव चपतच्या आणि सगळ्या संसाराच्या संतांच्या आणि सगळ्या परीक्षा संतांच्या परीक्षा या अकराच्या कणा जाता जाल्यार तुम्ही येरपड्या दोन्ही हात वयर उबारया थोड्या आमच्या दंप्या रिय पिढेस तांग समर्पण देवया आमकां कळीत असली कितले जाणां पिढेस तांग कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीस बिगड पिढे स्टोनच्या रिय क्लॅम भेटून दिव्या स्किन एलर्जी गाई गुण जायना किमो घेते आसात फिजिओ सोलोन आसा पीसीओडी हार्टाचे समस्ये गाल ब्लॅडर दांताचे समस्ये सगळ्यांक त्या सोम्याच्या समर्पण दिल्या माग्या सोम्या वैजांच्या वैज जाता काकूळ कर माग्या सगळी मागण्या समोर समर्पण कित्यान आमच्या मागूंक सांगला रस्त्यार वाऱ्यार उदकार पॉइंट करतात विंगड गरजांपासून मागूंक सांगला हॅपी येतल्या समर्पण दिव्या रियेक गरजेवंतात पेटवून देऊन माग्या पयत सोबे पसत पय सोबेच्या हरिये कामण्यारा पसत कितले जण आज पयत सपा सोडून चिंते आसात कितल्या जणांक जावंक पुरो थोडे खोडू एक्सपिरियन्स जाला तांकां सोम्याच्या तान भेटून दिवया युरिनरी इन्फेक्शन भेटून दिवया सोम्याचे स्पर्श तांकां ह्या कडेन मेळून सोम्याचे स्पर्श ल्हानशे भुरगीं खंयच्याय पिड्यात आसात सोमी त्या भुरग्याक ह्या सकडी आपलं सगळे एलर्जी जेजूच्या नावान कंप्लीटली गुण जावन दे किन सगळे नितळ जावन दे जेजूच्या नावान सगळे गरजो समर्पण दिवन सांगाता म्हणून उतर म्हणया मिका 7:7 संवत्सराची वाट ग्रहण करतल्या देवाचे राम बरोबर ऐकतलो मिका 7:7 पुन्हा सरस्वराची वाट पळून रमतलो सर्वण करतल्या देवाचे राम बरोबर देव मागणे ऐकतलो 7:7 वाट म्हणजे सर्वण करतल्या देवाचे राम बरोबर तो देव मुझे मागणे गट्ट तलान म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आमच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ तुमच्या कठीण कष्टांच्या अपशावर सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा भाग्यवंता देवा हे
ಭಗವಂತ ದೇವ Alva, Imadi Souza, Julian Mascarenas, Sylvia Sajit, Minesis, Mike, Gelson Martis, Dennis, Baby Joy, Diodita Rebello, Lorenzo Fernandez, Mila. Hallelujah, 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 Jesus, Souza, ya cancer patients abhishek samapita kakulkar hallelujah Henry Margaret Van Hilda Jacinta Lina Melvin Sharon Sonar Jacinta Daryl Fred Teddy Souza Andy Jane Anora Benedicta Genesia Joshua Centrala James Juliet Nish Calvin Kathleen Kishore Vida Lancy Lanit Anita Ashley Larissa Joyston Ligori Jyoti Nirina Vance Lidwin Valerian Sonal Audley Nancy Dessa Nancy Lobo Nisha Lennon Lenville Lawrence Florin Pradeep Raina Vijay Gianna Janik Victor Vita हरिये का ब्रिया जो समपिता हरिये कुणे अस्कत का जो समपिता इच्छा दिसा हरिये क्लसो भार वोसो देव तो सौनसे आंचे दिसा हरिये क्लसो भार वोसो सगवंता तेजोनसे बापा आज विषयी तरह या बुर्ग्यांचे जो आशीर्वाद घाल बापा या बुर्ग्यांचे जो हरिये कुणे अस्कत काय जे किती तंका वोंक असता सगळे तुझ्या समपिता आणि मगता या बुर्ग्याची काकोड करजेच्या नावान आमेन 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 नमान मरिये कर संगता म्हणून येऊ तर म्हणूया उडास ये बहुदयाळी जागदावलो तुझा धर्म गलो कुणी म्हणा सांगेलो म्हणून केलीस ऐकून मेरी कांडगे तुझ्याकडे येता या ओंकारीच्या ओंकारी मुझे माई कडे येता पक्की आणि कृती तुझ्या मुखात राहता मुनी सल्ल्या देवपुताचे माई तुम्ही तिरस्कार करी नका तुझ्या काकुलते मुझे मागणे आहे आणि हा मागणे आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे स्वयंसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड विशेष तरान आर्य का दिसा आमचे इंटरसेशन आसा या दिसांनी भुरग्यांच्या एग्जाम बरयतल्या भुरग्यांपासत मागया आमी आमच्या भुरग्यांपासत संवसारांतल्या सगळ्या भुरग्यांपासत आमी मागया हर एका दिसा 1 घंटो या अर्धो घंटो राती 10 ta 11 वरां इंडियाचो टाइम कुवेटचो टाइम 7:30 ta 8:30 दुबयचो टाइम 8:30 ta 9:30 झूमाचेर कोणाक लिंक गरज आसा कोणाक लिंक जाय जॉइन जावंक तुम्ही युट्यूबाचेर आसात तुमकां लिंक धाडूंक जाय तशेंच तुमची टेस्टामनी आनी तुमची पेटिशनां 9900332411 परतून सांगता 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज धाडा देव तुमकां हर एकल्या आयचो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन भरदी. God bless you. God bless you, brother. Thank you, brother. God bless you.